नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग, स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी रहुआ सबके बीच में लेके भोजपुरी लव सॉन्ग। बहुत बढ़िया गीत के रचना की बनी भैया, और दिल से बताओ तनी कि एकर नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देतनी तो गाना 100% बच जाई भैया। काहे कि फिल्मी गीत के तरह से बाटे ये गीत। और दिल से बताओ तनी भैया कि बढ़िया से गायकी कर देतनी तो 100% बच जाई तो बच जाई गीत। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहो कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, मीटर आपके मन पसंद के नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं खे। रहुआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के भैया बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फर्स्ट क्लास के मीटर मिली। चाहे रुआ ट्रैक पर लिखवाई, चाहे नया सॉन्ग लिखवाई, चाहे हिंदी में लिखवाई, चाहे भोजपुरी में लिखवाई, हर तरह के हम गीत लिखे नहीं। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, रंगदारी गीत, पूर्वी गीत, अतः झलकू टन कोनो प्रकार के गीत रुआ चाही बेहिचक संपर्क कर सकीले भैया। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और कहल चाहब कि चैनल पर पहली बार बानी तो चैनल के सब्सक्राइब कर दें, बेल आइकन प्रेस कर दें, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के गाना देखी कैसे गाओगे बा कि मन करे सोना तुहरे के देखत रही, आ तुहरा पंजरी बैठ के निरेखत रही। मन करे सोना तुहरे के देखत रही, आ तुहरा पंजरी बैठ के निरेखत रही। बा गजब के तुहार मुस्कान, अजान देखिए के डोलता ईमान। बा गजब के तुहार मुस्कान, ये जान देखिए के डोलता ईमान। मन करे सोना तुहरे के देखत रही, हो तुहरा पंजरी बैठ के निरेखत रही। बा गजब के तुहार मुस्कान, ए जान देखिए के डोलता ईमान। बा गजब के तुहार मुस्कान, ए जान देखिए के डोलता ईमान। तो भैया ये मुखड़ा लेकर रुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर हमरा गाँव में कोनो भूल चूक भइल हुई तो क्षमा चाहता नहीं, रुआ के डमी बता सकिले, लेकिन अगर हम गावत रहती, सिंगर रहती तब न गईती। तो राइटर बानी रुआ करके बखूबी बना के गा सकता नहीं। आ मैटर पसंद बा, फूल गीत लिखवावे खतरा, बेहिचक संपर्क कर सकता नहीं। हमारे व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर पहली बार होखम तो सब्सक्राइब कर ले। ठीक बाटे, मिलत नहीं अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ, तब तक के लिए मत ही चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।